পিচকাদর খিচো গলে পে ভাঁজ লাগাও শতাঙ্গ পিচকাদর খিচো গলে পে ভাঁজ লাগাও শতাঙ্গ পিচকাদর খিচো অংরে কালাকনা মোংরে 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 কালাকনা ওং নমঃ শিবায় শান্তায় করণত্তায় হেতবে নিবেদয়ামি চাঁদমলং তদ্গতমে ওং নমঃ শিবায় হর হর মহাদেব জয় শিব শম্ভু শিব শম্ভু শিব শম্ভু অংরে কালাকনা মোংরে কালাকনা মোংরে কালাকনা মোংরে কালাকনা মোংরে কালাকনা মোংরে কালাকনা মোংরে কালাকনা গলে পে ভাঁজ লাগাও পিচকাদর খিচো গলে পে ভাঁজ লাগাও শতাঙ্গ পিচকাদর খিচো গলে পে ভাঁজ লাগাও শতাঙ্গ পিচকাদর খিচো অংরে কালাকনা মোংরে কালাকনা মোংরে কালাকনা অংরে কালাকনা মোংরে কালাকনা মোংরে কালাকনা মোংরে কালাকনা মোংরে কালাকনা মোংরে কালাকনা मोंगरे कलकना बाबा खींच के निकालो ओंगरे कलकना मोंगरे गले पे भांज लगाओ पिचका तरफ खींचो गले पे भांज लगाओ पिचका तरफ खींचो गले पे भांज लगाओ शातन को पिचका तरफ खींचो गले पे भांज लगाओ पिचका तरफ खींचो गले पे भांज लगाओ पिचका तरफ खींचो ओंगरे कलकना मोंगरे कलकना गले पे भांज लगाओ पिचका तरफ खींचो गले पे भांज लगाओ पिचका तरफ खींचो जा शरीर मिले बेरिए जा हर हर महादेव जय शिव शंभु शिव शंभु शिव शंभु हर हर महादेव जय जय भोलेनाथ भम भोले हर हर महादेव जय शिव शंभु शिव शंभु शिव शंभु शिव शंभु बाबा इनको खींच के लेके जाओ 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 खींचो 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 भू से खींचो जय भोलेनाथ हर हर महादेव बाबा और गति बढ़ाओ और गति बढ़ाओ और गति बढ़ाओ और गति ओम राम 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 मुँह से निकाल दो मुँह से निकालो मुँह से निकालो जय भोलेनाथ बम भोले मुँह से निकालो जय भोलेनाथ हर हर महादेव जय शिव शंभु शिव शंभु शिव शंभु शिव शंभु मुँह से निकालो मुँह से निकालो मुँह से निकालो जय भोलेनाथ जय भोलेनाथ हर हर महादेव जय शिव शंभु मुख दिए बेरोच्छे खींच के निकालो खींचो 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 पूरा खींचो पूरा खींचो पूरा खींचो जय भोलेनाथ बेरिए जा बाबा इनको खींच के लेकर जाओ खींच के लेकर जाओ खींच के लेकर जाओ खींचो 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 मुँह से खींचो बाबा जय भोलेनाथ बम भोले हर हर महादेव जय शिव शंभु शिव शंभु शिव शंभु ওকে সামনের দিন আবার আসতে বল একদিনে দুজনের হবে না ইয়েতে কোনো রোগও নেই তোর মায়ের সেটাও বলে দেওয়া হলো এখান থেকে তুই যতই রক্ত টেস্ট করার যাই কর বেকার টাকা নষ্ট করছিস তোর মা সুস্থ বুঝেছিস আনতে হবে ওই একদিন আনলি তারপরে হাওয়া হয়ে গেলে কিছু হবে না আমাদের কিছু হবে না মা মায়ের জায়গায় থাকবে আমি আমার জায়গায় থাকবো ঠিক হয়ে যাবে তো একদিনে হয়।